ये गद्दारी कर दिया। ये यार, जल्दी बोल कर सुबह फोन में नहीं। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला 2 दिन हो गए पैदल चलते चलते ना वीडियो बना के दिखात हूँ। चाय नहीं बनी। कारण ये हवय कि ये दे चाय पत्ती बर अभी। ये चाय पत्ती ना संगवारी हो, भले दिखत हे डब्बा एक छोटे से, लेकिन ये 20 रुपये मिलथे चाय पत्ती। अभी चले के जस्ट आत हन। अउ आज मैं बुआ मन घर आए तो ओखर टूरा है, मतलब मोर भाई है। अउ कल के लाल रही संगवारी हो, कल के मोर वीडियो सीडियो नहीं बने एको ठन, यही टूरा के चक्कर में नहीं बनिस हवय, नहीं बने रहितिस। अउ अभी हमन जाबो दाढ़ी बनवाए ला, नहीं जान। अभी हमन कोई दूसरा जगह जाबो संगवारी हो। अभी 6 बजत हे, सुबह के 6। तो चला फिर मिलथन आगे ठा। तो सुबह ले हमन आगे हवन। ये दे, ये दे, ये खेत हवय, एखर जो अधिया ले हवय पंडरिया में, अउ ये हर एक ट्रैक्टर, ट्रैक्टर हे, ले हे, अउ ये अधिया वाले, मतलब, वो हर ट्यूबवेल हरे, जेन ह बहुत बड़े संगवारी हो। ये रहे के ना अच्छा अच्छा व्यवस्था भी पूरा रहे के, एहू तरफ पूरा रहे के हवय। अउ पूरा ना, 8 या 10 एकड़ के प्लाट हे पूरा। यहाँ से ये पूरा दिखत हे ना, ये पूरा ओखरे प्लाट हे, जतका भी दिखत हे, एहू पार हे, एहू बगल में हे पूरा। सब ओखर, मतलब, जो अधिया ले हवय भाई मन ह, ओखर हे, मतलब, एखर मालिक के समझ, एखर मालिक के। अउ संगवारी हो, सुबह सुबह लागे हवं, अउ कल के ना मैं एकरे पास आगे हवं, त मैं ह ज़्यादा कन वीडियो, कल के वीडियो बनाए नहीं संगवारी हो, काबर कि कल समय नहीं मिलिस, एती तेती घूमत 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 टाइम ह पूरा बीत गिस हवय, समय नहीं मिलिस, एकर सेती छोड़ भइगे। तब कल ब्लॉगे नहीं बना पाए, आज बनात हव। आज के ब्लॉग ला सपोर्ट करहा फुल। तो संगवारी हो, देख सकत हो, ये है सेमी हरे। दे, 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 ये पूरा सुखा गे हे, पर काबर के पर आगी लगे रहिस ना, आगी लगा दे रहिस हवय, गन्ना रहिस ना, त आगी लगा दे रहिस ना, त पूरा जल गे संगवारी हो। देख सकत हो, पूरा हरियर हरियर, ओती बर के मन हरियर हे, ओती के हरा हरा हे, अउ एती के मन ना पूरा जला दे रहिस हवय। सेमी में टोरत हन दे। 9 बजने वाले हे संगवारी, एकर सेटर ह नहीं निकले। एकर चुंदी ल देख के आदमी मन का कहे जानथे? एला ने गुड़ही बनाए के जरूरत नहीं पड़े ऊपर में। नहीं संगवारी, एकर चुंदी ना मस्त गुड़ही बन जाथे। अउ तहे ना जेन चीज बोहा दे हे, एकदम लेग जी बइला भैंसा बरोबर। अतका कन सेमी संगवारी हो। अउ एती बर ना, एती पहाड़ हे। हाँ, दिखत हे थोड़ा थोड़ा। मैं अभी दतवन घिसत हँव संगवारी हो। काबर कि बरस घर में भुला गे हँव अउ लाए नहीं हँव। ये पूरा पहाड़ी इलाका हे, ते बगल जस्ट सामने में जाबो ना, त जस्ट सामने में पहाड़ हवय। अउ ज़्यादा एती नहीं जान तेखर आय अभी, काबर कि रास्ता पूरा खराब हे संगवारी हो। एती बर एती आए ना, वो रास्ता खराब हे, अउ ओती जाबो तेन ओखर ले ज़्यादा खराब हे। अभी नहीं जाते ना, समय भी नहीं है, एखर पेपर है आज। हाँ, ये पढ़ाई वढ़ाई कुछ नहीं करे संगवारी हो, दुआ करो कि जल्दी पास हो जाए लइका, त तन तन शादी करही, मजा आ जाही, त हम एंजॉय करे में पाहूँ। हो गया पूरा संगवारी हो, इतना फरे इस तरह पूरा जला दे हवय, टोरत हन अभी। खैर उतना जले नहीं है। ये तो तब है यार, अब तो संगवारी हो, अब हमर सेमी उमी टूट गे हे। अब हमन जात हन घर जाबो अब, काबर के बहुत बहुत लेट हो गे ना, ओखर पेपर भी है ना आज लइका के, तेखर सेती टुकनी धर के जात हे। देखा ना नु हमर सेमी ला, जेन जेन ला खाना है तेन तेन संपर्क करहू। ये दे, ये दे हमर टुकनी पूरा भर गे हे। चल स्वेटर ला धर। अतका बड़े प्लाट हे संगवारी। काय? सेमी? गंवात गंवात लेगा संगवारी, बड़े आदमी बन गे ना आजकल। तेखर सेती। तो चला संगवारी हो, घर जाके सीधा मिलथन। एती बर मोर मोबाइल में से भी चार्जिंग घलो नहीं है। और घर में कल के आ रहे हूँ, 80% करके आ रहे हूँ। तो आज तक टिक गया हवय, रात कन कोच के हूँ, फिर कल दिन भर चले हे पूरा मोबाइल ह। और फिर कल ब्लॉग नहीं बने, तेखर से थोड़ा बहुत चार्जिंग बचे, नहीं तो वो निकल ले रहितिस। तो आप मन ला मैं आगे जाके दिखात हूँ। ये मेर ना केला वेला घलो पेड़ हे, ये देख गहूँ हे। पहाड़ जाना रहिसे कोकरनाग ना, इतना जबरदस्त दिखत हे, है ना। अउ मंदिर तक गे रहेन ना हमन ह, दो मंदिर तक। हाँ। ओहो, कोनो दिन अउ जाबो, आहा ना, त जाबो ओती ऊपर में। तुमन लकड़ी बर गे रहा तेने मेरा। ये दे संगवारी हो, देख केला हे। कति गे गा? नहीं, नहीं दिखत हे। ये दे, ये दे, ये दे। केला हे, वो देखो केला हे, संगवारी हो। ए नहाए के टंकी, ये टंकी हे। अउ ये बड़े जन के ट्यूबवेल हे। अभी में अभी रहिथे फिलहाल में। चलो संगवारी निकलत हे। तो आगे घर में मिलबो। तो संगवारी हो, अजी छुट्टा टाइप के मुँह लेके फिर हमन, नहीं, मैं नहीं भी, ए, काबर? तो संगवारी हो, मोला ना भाई 11 बजे, 11, 11:30 के लगभग पहुँचा के घर, अब मतलब ओह पेपर में गिस हवय, मोर बगले में ओखर कॉलेज हे, मोर गाँव के बगले में। बगले में गाँव दूरिहा हे, 3 किलोमीटर। हाँ, त बगले का, ज़्यादा दूर थोड़ी, 3 किलोमीटर, इतना दूर तो रेंगत जाता। त संगवारी हो, वही में ना, मतलब अमरा लाइस हे मोला, काबर कि घर ले गे रहिस हवय, अमरा लाइस हे, अमराए के बाद त फिर अभी सोए रहे हूँ, कस के सोए हूँ। त फिर खाना वाना खा के पहुँचे हूँ, ए जो छुट्टा टाइप के मुँह ला धर के, देखा ना, मोला नहीं। बहुत दिखत हे काका। संगवारी हो, बाल ला नहीं कटा पात हूँ, समय नहीं मिलत हे, कहती थे। समय नहीं मिलत हे, काला दुख ला बताऊंगा, भारी दुख हे। अच्छा दिख। आप कैसे कहते हैं, यही कहते, यही दुख हे गा, ऐसे कहते हैं ना, यही दुख हे गा संगवारी हो, का बताऊँ, करिया करिया दिखत हूँ आज मैं। सुन मया जुड़े। हे मोर चंदा, मैं करिया हो गे तोर मया म। घाम में जाओ ना सर, धोती को पकड़ा। तो चला संगवारी हो, फिर रील उल बनाए बर पहुँचे जो छुट्टा टाइप के, काबर कि रिचार्ज खत्म हो गई, रिचार्ज करके तुरंत पहुँचे हैं, रील बना लीन करके, तो रील उल बना लेथन, तेकर बाद मिलथन आप मन से। त कुछ दो शब्द कहना चाहिए मोर बारे में? बहुत अच्छा है तोर आदत, ऐसे सोच पे मत। कोई इज्जत है संगवारी? त तोर आईडी ल बता ना, मैं फॉलो करहूँ। ले मैं भेज दूँ। तो चलो संगवारी हो, ज़्यादा ना मौज मस्ती नहीं करे जावा। अउ मिलथन फिर से हमन ह थोकन बाद में। अभी वीडियो बना लेथन गा, काबर 2 दिन हो गए ना रील नहीं बने हम, त रील बिना मजा नहीं आवे ना। आप रील बिना जी। ए, आजकल डौकी नहीं मिले ना। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, काला देखा, ये दे, देखो, ये दे रील बनात रहे, बादर, मतलब सूर्य ह डूब गए, अउ बहुत अभी सब टाइम हे गा, ओखर डूबे बर, डूबे नहीं है, बादर आ गे। गए तो हमर रील बनात रहे, थोड़ा थार बनाए हैं संगवारी, दो चार ठो, अउ हमला समय नहीं मिला करके हमन 10-12 ठन बना ले रहिथन, काबर कि एती तेती चल देथन। त समय नहीं मिला, अपन पढ़ाई में चल देथे, मैं कोनो डहर घूमे उमे चल देथे या फिर ब्लॉग व्लॉग बनात रहिथे ना, समय नहीं मिले, त बना लेथन करके कि हाँ, तो ये गद्दारी कर दिया। ये यार, जल्दी बोल, कसम। ये नहीं, ये क्यों डूबा इसे? जय डूबे है, चोदा उड़े ले जी, मैं बचा ले सो। अभी नहीं, सुबह उबे। अभी उबे, अभी शायद रील नहीं बने। संगवारी, एखर पारी लगिस हे बेचारा के, गरहन लग गे एखर पारी। बैगा ला बोल। अरे बैगा ला बोला, अरे फूंक झाड़ करवा रे। ए वही जल्दी ता, ते रील बना दे टूरा। संगवारी, कल नहीं बना रहे रील, तेखर बाद रील नहीं, सॉरी, ब्लॉग। ओह my God. कल नहीं बनिस कहिके। मारी संगवारी हो, लेकिन दिखिच नहीं आप मन ला। इनविजिबल हो गई। वो दे गोवा भैया, खाबो गोवा के मारबो सहारा ला। चला संगवारी बने रहो, का पता हुआ धुन नहीं, नहीं हुई तो फिर भागबो, अउ वो जही ना, तही मेर फिर बनाबो। तो संगवारी हो, अब हमन एदे आगे हैं खेत में, रील उल बना के। संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।